ई मीठ बोली बोली के लूटे चौकीदारवा। नेहा सिंह राठौर की एगो कविता जौन काफी सोशल मीडिया पर ट्रेंड कर रहल बा, जौना कविता के माध्यम से नेहा सिंह राठौर सीधा सीधा नरेंद्र मोदी जी के टारगेट कर रहल बाड़ी, साथे साथे नरेंद्र मोदी जी के कई वादा के भी याद दिला रहल बाड़ी। तो हम खबर विस्तार से बताई नेहा सिंह राठौर आखिरकार का कुछ कहले बाड़ी ये कविता के माध्यम से। ओकरा पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा सभे के स्वागत बा। रउरा सभे अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ ही साथ ये वीडियो के लाइक कर दी। जी हाँ, देर ना करते हुए खबर के तरफ ले चलता नहीं बता रहल बानी कि एक कविता के माध्यम से नेहा सिंह राठौर सीधा सीधा भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के टारगेट कर रहल बाड़ी। हालांकि एक वीडियो में यानी कि एक कविता में रउरा साफ सुथरा शब्द में सुन सकिले कि नेहा सिंह राठौर को बहुत बड़ा कविता के माध्यम से ही कह रहल बाड़ी कि मीठ बोली बोल के नरेंद्र मोदी जी युवा वर्ग के और भारत के लोग के ठगे के काम कर रहल बाने। काहे कि 2014 के चुनाव में मैनिफेस्टो में नरेंद्र मोदी जी को बहुत बड़ा वादा कइले रहलन युवा वर्ग खातिर कि 2 करोड़ प्रत्येक साल हम रोजगार देम युवा वर्ग के, तो वो ना मिलल। साथे साथे महंगाई कम करे के कहले रहन, ओजे महंगाई के दर बढ़ गइल बावे, काफी बेरोजगारी हो रहल बावे और भूखमरी के हालात भी पैदा हो रहल बा। ई बात कविता के माध्यम से नेहा सिंह राठौर जी नरेंद्र मोदी से याद दिला रहल बाड़ी कि मीठ बोली बोले के ठगे चौकीदारवा। काहे कि नरेंद्र मोदी जी खुद अपने आप के कहले रहलन कि मैं भारत का चौकीदार हूँ, मैं भारत का प्रधानमंत्री नहीं बल्कि मैं भारत का एक चौकीदार बना हूँ और जिम्मेदार चौकीदार बना हूँ। ये बात पर नरेंद्र मोदी जी के सीधा टू सीधा नेहा सिंह राठौर जी एक कविता के माध्यम से टारगेट कर रहल बाड़ी कि नरेंद्र मोदी जी जौन ये बात कहले रहलन तो मीठ बोली बोल के हमनी के युवा वर्ग के पूरा भारत के लोग के ठगे के काम कइले बाड़े। जी हाँ, रउरा सभे का सरकार से संतुष्ट बानी कि रउरा सभे के भी कोनो प्रकार के आपत्ति बा? साथे साथे न्यूज में कोनो भी प्रकार के रउरा मतलब कैसन लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर रखें। साथे साथे दोस्त यार में शेयर करें, हरगिज ना भूलें। नमस्कार प्रणाम।